जो प्रभु जी की ताली न बजाए। हाथों में लग जाए ताला, छत्तीसगढ़ वाला, वाला, जो राम जी की ताली न बजाए। ओ, जो राम जी की ताली न बजाए। जो राम जी की ताली न बजाए। राम जी की ताली न बजाए। जो राम जी की ताली न बजाए। बोलो बजरंग बली की जय हो। शंकर भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। गांव की शीतला मैया की जय हो। बोलो श्री देवी की जय हो। अइसे कर दिस कोन कोन? कार नी बोलावंव, पिक्चर वाला श्री देवी के जय नी बोलात हंव मैं। काकर नाम हे श्री? श्री काकर नाम हे? लक्ष्मी के नाम। श्री कोन ला कथे? कोन ला कथे? लक्ष्मी। अउ देवी मतलब माता। हाँ? बोलो श्री देवी की जय हो। ओकर काला जय बोलाबे। टंकी में बूड़ के मर गे, पिए रिहिस कस के। बोलो दुर्गा मैया की जय हो। तुंहरे गांव सही एक ठन गांव रहय, तुंहर गांव सही बड़ा सुंदर एक ठन गांव। अब वो गांव में एक ठन नियम चलत रहय। का नियम? हर साल धान पान मिंजई कुटई होय, हर साल धान पान मिंजई कुटई होय, हर घर से एक झन सियान तीरथ धाम जाय। कहाँ जाय? तीरथ धाम। कहाँ जाय? तीरथ धाम। उसने नियम चले आत रहय। एक साल जवनहा मन ला पसंद नहीं आइस। ठेला कर बइठे बइठे गोठियाइन, टूरा टान के, "ठीक है तेरी के भैया।" बगल वाला कथे, "कइसे होगे?" "साल भर कनिहा टूट अउ कमाथन हमन, अउ आखिरी में बस चढ़थे डोकरा मन। ये नियम ला बदलो गा, बेकार हे।" "त कइसे में बदलबो?" "बइठका सकेल दो।" गांव सब डोकरा मन ला बइठका बलइन, जतका छोकरा मन चमाचम चौक में डोकरा मन ला बीड़ी बांट दिन, छोकरा मन। "का के बइठका रे?" "नियम ला बदलना हे बबा।" "कते वाला ला?" "उही तुमन तीरथ धाम जाथो ते वाला।" "त वो तो बने वाला हे रे।" "बंद नी करत हन गा, बदलबो।" "त कइसे बदलहू?" "कइसे? ए साल से नियम बनाव, डोकरा घर राखही लइका पहिरही। ए साल से नियम तय करो, बस्ती में डोकरा घर राखही अउ लइका पहिरही, अउ छोकरा मन तीरथ धाम जाही।" बहुत बस चढ़े डोकरा, अब लइका ना। बताव, डोकरा मन कथे, "हमरे घर के लोग लइका हे भइया, कइसे करन?" "अरे बढ़िया बात हे, हमर जीते जियत धरम के रद्दा म रेंगबो," कथे। "ठीक हे बेटा।" सियान मन कथे, "मंजूर हे, ए साल से नियम बदल दो।" ए गांव म नियम बदल गे, डोकरा ल तीरथ नहीं जाना हे, केवल छोकरा तीरथ जाही, डोकरा ह घर राखही अउ लइका पहिरही। तय होगे। त जवनहा मन तो ताते खांव पहुना जांव वाला। जइसे उंकर जीत होइस, बगल वाला ल कहत हे एक झन, "तोर कर बस वाला के मोबाइल नंबर हे गा?" "हाँ, हवे न।" "लगा न भई, हाँ, संडे के दिन तय करो।" "हेलो, हाँ भइया, संडे के दिन खाली हे का तोर?" "का? टावर में जाने का?" "हाँ, संडे के दिन खाली हे।" "हाँ, खाली हे।" खेड़खड़ान कर लान के खड़े कर देबे। अब झोला जोरे के चालू करिन, छोकरा मन तैयारी, हाँ, संडे के ओमन ला तीरथ धाम जाना हे। उंकर बात के जीत होगे। पहिली झोला चले, झोला कहाँ के एक बेग, निमान से नी रिहिस एक बेग, तुंहरो मन का नी रिहिस, अटैची हुई, प्लास्टिक वाला बास्केट ला बड़ दिन में अमराय हों। दुनों दुनों के जोड़ दे अउ ढक्कन ला तोप दे, दुनों काड़ी ल जोड़ के अइसे चले दई। तीजा पोरा के दारी मिनी बस बास्केट में भरे रहा। बोलो दुर्गा मैया की जय हो। तैयारी करिन छोकरा मन, अउ बस कर आगे। बस वाला बइठारत हे, तीरथ धाम जात हे, केवल छोकरा छोकरा। आधा ले जादा झन बइठ गे हे, दू तीन झन गेट कर खड़े रहा, वसूली वाला मन। ओतकी बेर एक झन डोकरी माता चिल्लाइस, "ए बेटा, अरे बाबू।" छोकरा पीला कथे, "काय काकी, काय?" "तोर कका ल ले जातेव बेटा, तुंहर संग तोर कका ल ले जातेव।" छोकरा मन कथे, "ते बइठका ल नी सुने हस का काकी? बइठका म तय होहे, का तय हो हे गा? केवल छोकरा नो डोकरा। छोकरा ला धाम जाना हे अउ डोकरा ला घर रखना हे अउ लइका पाना हे। त वो डोकरी माता किहिस, डोकरा मन जाय तभो मोर डोकरा ला नी लेगे बेटा, तुम छोकरा मन तो ले जाव रे, तुंहर बरार कतका हे? 500, मैं 1000 दूहूं किहिस। मोर डोकरा ल चढ़ा 1000, नी बने काकी, 500 बर हमन नियम ल नी बिगाड़न। आज एक तो बने हे, 1000 उपराहा बढ़ दी डोकरी ह, इंकर 500, वो 1000, नहीं त 1500 दूहूं गा, नी बने काकी, 2000 दूहूं किहिस। पाछू सीट वाला छोकरा मन चिल्लाय, एक झन ल सट ले बइठा लेबे, का होही भई? 1500 उपराहा देथे, वो निचट कोन देखत हे? डोकरा ल बइठा न 1500 उपराहा जो ढाबा म चाहा पिए काम हे। त जे अगवा बने ते कथे, 1500 बर नियम ल बिगाड़ देबो। डोकरी कथे, 2500 दूहूं, 3000। इंकर बरार कतका हे? 500। कतका? डोकरी कथे, मोर डोकरा लेगहू ना, त मैं 3000 दूहूं, 3000। सबके मन आ गे, दे 3000, बला कका ल, बला। त वो डोकरा 3000 देवा हे, अउ आवत हे, त कइसना डोकरा हे, ओला बस्ती कोई संगवारी नी बनाय, कोई एको झन ओकर संग नी घूमे फिरे। काबर? अरे जनम के अंधरा, जनम के अंधरा। अउ 3000 देवा हे, अउ का कहत हे? देखे ला जाहूं, देखे ला जाहूं। जय हो। जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। 3000 लीन अउ अंधरा डोकरा ल बइठार दिन बस। सब कोई बइठ गे। अब सब झन बइठिस तहन बस शुरू। तीरथ धाम जाए बर बस शुरू। अब बस शुरू तहन बइठइया तको शुरू। लंबा टूर जाबे त कलेचुप जाबे का? लंबा रास्ता हे। लोग लइका मन पिकनिक पिकनिक, स्कूल डहर ले टूर वूर जात रथे नी, मनोरंजन। तीरथ धाम जात हे जरूर, काकरो चेत भगवान ऊपर नहीं हे। बोलो भक्त और भगवान की जय हो। पूरा बस में का चलत हे? चारी चुगली में भरे हे बस। कन्हो भजन कीर्तन नी करत। जतका छोकरा हे ते, ओकर टूट गे, ओकर फूट गे, ओकर बन गे, ओकर बिगड़ गे, ओला मोला देखन नी भाय, ओकर बात मत कर, ओकर बारे मत कर, ओकर उच्च में बोले। एको झन के चेत भगवान ऊपर नहीं हे। पूरा बस में केवल अकेला भजत हे भगवान ल, केवल अकेला। कोन? अंधरा, जेला पाछू सीट में बइठार दे रहा। 500 वाला मन बढ़िया सीट में बइठे रहा, अउ डोकरा कर ले 3000 ले हे, अंधरा कर ले पाछू सीट में बीच में डुलुल डुलुल, अगल बगल ले छोकरा मन चपक दे रहा। हाँ, त वही डोकरा भजत रहय, अउ बाकी छोकरा मन चारी चुगली में बूड़े रहय। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। जय हो। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। बोलो राजा रामचंद्र की। जय हो। आधा ले जादा गए हो होगे। सब कोई जय हो कहो। बजरंग बली की जय हो। बोलो दुर्गा माता की जय हो। ये दे, जय एक बेर ऐसे कर दो, ठीक है? आई ठीक है? हाँ, पहुंच गे तीरथ धाम। बस वाला रोक दिस। हो रहा मंदिर, जा दर्शन करके आओ, तहन आगे बढ़ो। सब आँखी वाला छोकरा मन दौड़त उतर गे, अंधरा डोकरा ल बस में छोड़ दी। अउ दौड़ी, चिल्लाए अंधरा डोकरा। फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओं रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओं रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। धर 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 रोवत हे बड़की मझली। पानी लोचिन, एकदम त्यागी दे रे। एक दाना तो किरवार कर ले रे। तब बड़की अउ मंझली ला राजा किहिस, जे आरती ला भी करत हो, ते आरती लो दिन का, का जाना, तोला इहिचे च रही कि क्षमा करबे मालिक, चल, वो तो तरस गे रहिन वो। हाँ, वो दिन रात भर पुटुर, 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 पुटुर। ओतका दिन के छुट्टी छुट्टा हो रही। अस गोठिया दुनों रानी अउ राजा बीच में बैठे। हाँ, हाँ, हाँ। कुछ दिन बड़की के महल में रहिस राजा हा, कुछ दिन बड़की के महल में अउ कुछ दिन मंझली के महल में। भगवान के चमत्कार देख, देने वाला देता है तो छप्पर फाड़ के, अउ लेता है तो चमड़ी उधाड़ के। ओला देल तको आथे, अउ वसूलेल तको। अइसे कृपा भगवान के, बड़की रानी तको, मंझली रानी तको, अउ छोटकी रानी तको कहन वो। एक समय अइसे रहिस कि एको ठन लइका नहीं हे राजा गा। अब अइसे हो गे ते बड़की रानी तको, अउ मंझली रानी, अउ छोटकी रानी, तीनों तको। लेकिन बड़की अउ मंझली अपन बात ला राजा ल बता दी, अउ छोटकी अभी नी बताए। त ये मन बच्चा जन्म देने वाली हे, राजा जानिस, उल्टा हो गे, छोटकी ल भुला गे बड़की मन। वो बच्चा जन्म देने वाली हे, तेला कल पता नहीं हे राजा ला, वो नी बताए, ए रानी मन बता दी। भगवान के हमारे ऊपर दया है स्वामी, नवा मनखे आने वाला है। राजा खुश, फोकट बिहाव करेंव कहा, फोकट बिहाव करेंव, कहाँ कहाँ वो सुवारी लाने हो, मोर बड़की रानी रे, मोर मंझली रानी। अब दरबार जाए, अब इकरेच मन कराए, दरबार जाए, इकरेच मन कराए। छोटकी रानी ल छोड़ दिस। छोटकी रानी ला त उहां अकेली रहय, बगीचा के सतखंडा महल में अकेली रहय। कोन ह? कमलावती। त ओकर संग में कोन रहय? ओकर भाई, टिकान वाला, वो घोड़ा पीला, हाँ, ओकरे संग गोठियात रहय दीदी, बइठ के घोड़ा पीला संग। का करहूं भइया, मोला दुख नइ हे, मोर पति के जेमे सुख हे, मोर पति जेमे खुश हे, उही मोर आनंद। ओकर सोर संदेश ला सुन लेथों, साग भाजी वाली मन आथे, ते मन ला पूछ लेथों। अपन मन ला शांत करे हे छोटी ह, धीरज हे, लेकिन बड़की अउ मंझली के गर्भ, तीनों रानी के गर्भ बढ़त हे धीरे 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 धीरे। त सब चीज ला लुका डारबे, गर्भ ला लुकाए बर नइ सकस। बोलो भागवत भगवान की जय हो। खबर उड़ गए छोटी रानी की, अवइया जवइया दूध दही ले नहीं हुआ, त इसने ओला देख देख के, देख देख के गांव भीतरी गोठ, छोटकी रानी तको, छोटकी रानी, आई, दाया, मैं वो दिन मैं, वो बात धीरे धीरे बड़की अउ मंझली के कान में पड़ गे। बड़की अउ मंझली के कान में पड़ गे। बड़की मंझली कथे, "ए दीदी, काय? वो छोटकी तको एक जानी तानी जाही, अब जाही ते अउ नहीं आई।" तब छोटकी रानी गर्भवती हे, तेकर पता राजा ल मत पड़े। ए, जे जानत नहीं उन मत उनु। हमला का पारे हे दई, हम काबर बताबो, हमन काबर बताबो का? अउ काबर बताबो कथे नहीं, फट ले बताथे उही पहिली। कतको झन रथे उसने, हमला का पारे हे बहिनी, दूसरा घर का। अउ वो कर ले रेंग दिस, बोरिंग कर चालू कर दिस उही। सुने हस रामशीला, कइसे? अई आवाज पारा या? हाँ? आवाज पारा हे? त वो खोलटू डोकरा घर। काय चालू हो गे? ओकर दई ददा छोकरी के सोन के थारी, लोटा म दूध अउ पांव पखारे बर टिकान चालू होथे। एक दहन घरतिया, एक दहन बरतिया, सब नाश्ता वाला मन के नाश्ता रेंगत हे, चाय वाला मन के चाय रेंगत हे, बीड़ी वाला मन के बीड़ी रेंगत हे, सिगरेट, अरन बरन के पानदानी म सब राखे रथे। राजा महाराज घर का कमी? हैं? त आज देख, सब बइठे चमाचम अउ टिकान शुरू होगे। अउ जइसे राजा रानी पांव धोत रहय, ओतकी बेर, अरे हपट गिरत, अरे मन चिल्लावत, हपटत गिरत, भारी जोर से चिल्लावत रोवत एक सैनिक आइस, "महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो।" राजा कमल साय कथे, "क्या हुआ?" पांव ल धोबो कि कइसे निहरत रहय, का हो गे? जल्दी चल महाराज, नी बांचे, जल्दी चल, नी बांचे। बुधरू निषाद, 20 रुपया सप्रेम भेंट होहे, बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। राजा थारी ल मढ़ा दिस, रानी लोटा ल मढ़ा, जल्दी चल, नी बांचे महाराज, आखिरी हे। वो बतइया दौड़िस बता के, ओकर पीछे राजा दौड़ा, पूरा पब्लिक सीन आ गे। बरतिया मन कहा, "टिकान के बाद नी मरे रतिस भइया, कति मर गे ते, ठोक टिकान बेटी सामने से। कोन हे न कोन?" सब सीन आय, वो तो टिकान रुक गे। ओकर दई ददा पांव नी पखारे, दूसरा कइसे? पल्ला दौड़िस राजा, सैनिक के पीछे, पीछे, पीछे। वो सैनिक घुड़सार में खुसर गे। हाँ, अउ जाके देखइस, ए महाराज, वो तो छटपटात हे। राजा कथे, "एक काम करो, एक काम करो, जल्दी।" कइसे? "सादा कपड़ा ओढ़ाव, जल्दी, सादा कपड़ा, जल्दी।" ओढ़ा दी। अब कइसे करबो महाराज? ये लो उठाव, उठाव, सब मिलके उठाव। अब कइसे करबो? टिकान माढ़े तिकर लेगो, टिकान माढ़े तिकर लेगो, जल्दी। बोहिन चार झन, अउ टिकान बइठे ती मड़वा म लानिन वो। बरतिया मन कहा, "गांव के मन कइसे आदमी हे दादा?" टिकाना होथे तेकर कार लानत होही गा। अब मढ़ा दिन। पोट पोट करत हे, अब तब मरने वाला हे। हाँ, मढ़ा। तेकर बाद राजा अउ रानी ओला सुता हे लान के, अउ राजा अउ रानी बेटी अउ दमांद के पांव पखारिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। त कइसे नइ रोही वो? हाँ, अभी हमन ला हंसना आथे, हमर पारी आही ना, हमू मन रोबो। काबर? बेटी परधन पराय। कइसे लागत होही? बचपन से जे बेटी ल पाले हस, तेला निकाले के बेर कइसे लागत होही? मन हर रोथे। अउ वो बेटी ल कइसे लागत होही? मोर घर ल छोड़ के मैं परदेस जात हूँ, जे घर में कभू गे नइ हे, जिहाँ कोई आदमी ला चिन्हे नइ हे, तिकर संग पूरा जीवन बिताना हे। कोन जनी उहाँ का रहइया कइसना हे, का हे उंकर व्यवहार, का हे उंकर आदत, तेला बेटी नइ जाने। अउ हमन निकाल देथन, जा, आज ले ये नहीं, वो तोर घर। देखो, बड़ा विडंबना हे बेटी मन, बड़ा दुख भरी बात। आज रोवत हे, बेटी के टिकान टिकत हे, अउ टिकान टिक के का किहिन राजा रानी, बेटी, तोर टिकान में तो सब जोरा दे हों, लेकिन तोर टिकान में यहू ल टिकत हों किहिस। उही कपड़ा ओढ़ाय रहय तहू ल। तोर टिकान में यहू ला टिकत हों किहिस, अउ पिंवरा चाउर धरिस, अउ वो सुताय रहय तेकरे ऊपर छींट। बरतिया मन कथे, ये कइसे टाइप के गांव हे भैया? पलंग वलंग टिकथे तेला जानथन भैया। हाँ, सादा कपड़ा ओढ़ाय तेला टिक दिस। हमर गांव माटी देबो रे। कइसे करबो? त जइसे ओकर पिंवरा चाउर छिताइस, त ओकर जी नइ छूटे रही, पोट पोट करत हे, कान सुनात हे। राजा का कहत हे, बेटी, तोर टिकान में ला टिकत हों, ले जा किहिस, अउ पिंवरा चाउर ला छित दिस। अउ जइसे टिकान में टिक दिस, वो छटपटा के अउ कपड़ा फेंक दिस, अउ खड़े हो गे। कोन ए? कोन ए? वो कमलावती ल बड़ मया करे दाई, बचपन से। हाँ, कमलावती ओला भैया कहय। का कहय? भैया। अउ वो दीदी कहय। कोन ए वो मरे के लइक हो गे रहिस ते? ते मोला छोड़ के जात हस दीदी, तोर बिना मैं नी जी के रहंव। एती तोर बिदाई होही, एती मोर बिदाई होही। देख कतका मया करे कमलावती। अब वो कोन ए? घोड़ा पीला। कोन ए? घोड़ा के पीला। घोड़ा के पीला मरने वाले नहीं। तेला ओढ़ा के लान के सुताय रहिन। अउ जब खड़े होइस, टिकान में टिका गे, अब दीदी सन जहूं, दीदी सन नाचे घोड़ा पीला। बरतिया मन कथे, बड़ा विचित्र हे गाँव मन गा। बने घोड़ा ल टिकतिस त बइठ के जातेन। बछरू पीला सही घोड़ा ल टिकाथे। आय, अब एला पाक लेगबे ते। आधा झन कथे, टिकान में कुछ भी टिक सकथे भैया, तोला का मतलब? ओकर कर जे हे तेला टिकही जी। हाँ? जियत मनखे ल टिकान में टिके पहिली, बोलो दुर्गा मैया की जय हो। टिके हे, हाँ? रामायण में गवाही हे, रामायण हे। जियत मनखे ल टिकान में टिक दे। मंथरा, कोन ए? मंथरा, कैकई के दासी, टिकान में टिका के आय रिहिस ओ कुबरी ह। बोलो दुर्गा मैया की जय हो। हमरो गांव में राजा रिहिस भोगेंद्र साय, बिंद्रानवागढ़ राजधानी हे हमर छुरा के, हाँ, पहिली राजा के राजधानी बिंद्रानवागढ़ क्षेत्र, मैनपुर देवभोग डहर, हाँ, अउ रजवाड़ो हमर छुरा हरे, राजमहल हे सात दरवाजा के आज भी, हाँ, लेकिन अब बड़े राजा मन मर गे, ओकर लइका मन होइन ते मन हवे, कई झन मन उलंड गे उसने बुता में। अब जानत तो हस, हाली मुहाली मन तो भारी रथे। फूलो फूलो के, फूलो फूलो के, बने फूलो दिन फूलिच गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त हमर गांव में रिहिस रानी चित्रवती। कहाँ ल गे रिहिस? पंडरिया। इधर पंडरिया होथे खैरागढ़ के आगे, पंडरिया होथे ना, पंडरिया ल गे रिहिस हमर गांव के रानी दई ह। त ओकर टिकान में, वो मंथरा ल टिके रिहिस नहीं रामायण में, तिसने ओकर टिकान में एक झन आय रिहिस। हमर बस्ती के मन ओला भूतही कहा, भूतही। अउ वो भूतही हा इहिंचे डोकरी होइस, अउ इहिंचे हमर गांव में खतम होइस वो। निमान से त सांझ के सांझ रोज तरिया में मछरी ल चारा दे ल जाय। हाँ, एक जुआर होय तहन गोटी बनाय वो भूतही हा। हाँ, हमन छोटे छोटे रहन। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज उसने कमलावती टिकान में घोड़ा पीला टिक दिन, अउ सब आशीर्वाद दिन अपन अपन दहन ले, सब अपन अपन भेंट दिन। कोन तोर टिके नोनी अचार, पचार, पचार, पचार। कोन तोर टिके नोनी गा। अहो, अहो, नोनी कोन तोर टिके धेनु गा। दाई तोर टिके नोनी अचार, पचार, पचार, पचार। ददा तोर टिके धेनु गा। अहो, नोनी ददा। शुभम अउ आर्यन महाराज विक्रमादित्य और कमलावती के टिकावन में 100 रुपया सप्रेम भेंट। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। राजेश निषाद 50 रुपया और प्रभास साहू देवरीदा 10 रुपया, खोरबाहरा 20 रुपया भगवान के चरण में भेंट करे हैं। टिकावन के भाव, सकल कामना भगवान ओकर पूरा करे। श्रीमान पवन सिंह निषाद, श्रीमती टोमेश्वरी निषाद, योगेश कुमार निषाद, विवेक कुमार निषाद, ग्राम नागू टोला, नागू टोला ना? हाँ, अरजपुरी। भगवान के चरण कमल में सादर समर्पण करे हैं। सकल कामना भगवान ओकर पूरा करे। बोल दो उनके जीवन भक्ति की जय हो। यही धरम ले धरमे ओ, आवो आवो दाई, फेर धरम नहीं तो पावे ना। पहिली ढेड़हिन सुवासिन रहय ना, जुन्ना दाई माई मन ला पूछ ले, ढेड़हिन सुवासिन कर बइठे रहतिन नहीं, दुल्हिन के बगल में दूल्हा के, तेमन गाना गाय, हलारा हलारा मड़वा डो गो, हमरे रहा। निमान से, ता, मड़वा के रंग हुई। हाँ, ता, आजकल नंदा गे। आजकल कहाँ गाथे दाई? नी गाय। वो तो रिसेप्शन वाला हो गया, रिसेप्शन वाला। उच्च में मर जात, बोलो दुर्गा मैया की जय हो। बढ़िया मुंह दे भगवान तेला, छुछू मुंह सही के। त कइसे दिखबे तेला तो देखते हैं मोबाइल में, जइसे दे हे चेहरा तइसे रहना। बोलो भागवत भगवान की जय हो। आज विक्रमादित्य महाराज और राजकुमारी कमलावती के दोनों के टिकावन भरपूर अन्न धन दान दहेज, कोई चीज के कमी नहीं, सब मिलजुल के टिक। महूं ल उतारो रे। कोन उतारही? अउ सब छोकरा भाग गे। ओकर चिल्लई के मारे कंडक्टर अउ ड्राइवर तक असकटा के उतर गे। अब्बड़ चिल्लाथे डोकरा के। हाँ, अब एके झन बइठे बस में हड़बड़ाय, चिल्ला डारिस, रो डारिस। अब जब कोई नहीं आइन उतरइया, तब तो बखाने डोकरा। मुंह म जिसने आय तिसने बखाने। कोन ला? संगवारी मन ला नहीं, मंदिर के भगवान ला बखानिस। मोर आँखी नी दिखे तेला दुनिया जानत हे, का तोरो आँखी फूट गे हे का किहिस? कोन ला? भगवान ला। मोर आँखी नी दिखे तेला दुनिया जानत हे, त तोरो आँखी फूट गे हे? तोर बर 3000 दे के आए हंव, अउ मोर उतरइया नइये, अउ ते मंदिर में बइठ के तमाशा करत हस। भगवान हो कथे, तोला सरम नी लागे का? बखान दिस अंधरा। ओकर गारी हा भगवान तक पहुंच गे। अंधरा के गारी भगवान तक पहुंच गे। तुलसी के पूजा, मानस एवं भजन मंडली ग्राम देवरीदा 51 रुपया भेंट करे हे। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। जय होवय मैया तोरे जय होवय ना, ज्ञान देवैया तोरे जय हो। जय होवय मैया तोरे जय होवय ना, ज्ञान के देवैया तोरे जय हो। जय होवय दाई तोरे जय होवय ना, ज्ञान के देवैया तोरे जय हो। जय होवय दाई तोरे जय होवय ना, ज्ञान के देवैया तोरे जय हो। ज्ञान के देवैया तोरे जय होवय ना। ज्ञान के देवैया तोरे जय होवय ना। ज्ञान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भाई तोरे जय होवय ना। ज्ञान के देवैया तोरे जय होवय। जय होवय दाई तोरे जय होवय ना, ज्ञान के देवैया तोरे जय होवय ना। बोलो राजा रामचंद्र की जय हो। अंधरा गारी भगवान तक पहुंच गे, मंदिर ले मूर्ति गायब, मंदिर के मूर्ति गायब। एक झन पहिली का अघवाय रहा, ते अगरबत्ती जलात रहा, अउ जला के ये कहाँ चल दिस भैया? मूर्ति गायब। अउ मंदिर के मूर्ति गायब होइस ते बस में सौंहत परगट हो गे। अंधरा बइठे ते बस में मंदिर के भगवान सौंहत परगट, अउ मंदिर सुना। गोठियाइस भगवान, बबा, बबा, डोकरा भड़क गे, अतका बेर ले चिल्लात तोर कान फूट गे रिहिस का? भगवान सुने, तोला कहाँ जाना हे बबा? तोला कहाँ जाना हे? डोकरा कथे, मोला मंदिर जाना हे बेटा। त भगवान किहिस, चल मोर हाथ ला धर। बने किहिस नी? अई अंधरा ला वो, मोला मंदिर जाना हे किहिस, त भगवान किहिस, मोर हाथ ला धर। डोकरा का किहिस? तोरो आँखी नी दिखे रे। भगवान कथे, डोकरा कइसे उल्टा गोठियाथे? अरे तोला कहाँ जाना हे? मंदिर जाना हे। त मोर हाथ ला धर। त तोरो आँखी नी दिखे? ये डोकरा कइसे जा कहा हो? अरे तेरे को कहाँ जाना है बाबा? डोकरा कथे, मेरे को मंदिर जाना है बाबू। त मोर हाथ ला धर। डोकरा सीट ले उठ गे तीसरा बार। अस भड़किस, जतका बेर ले आय हस, हाथ ला धर, हाथ ला धर, हाथ ला धर। तोर हाथ कते कर हे मैं का जानंव? ते उतारे ला आय हस ना, त ते मोर हाथ ला धर। कितना चालाक। ते मोर हाथ ला धर, अउ उतार। भगवान अंधरा के हाथ ला धरिस, अउ बस ले उतारिस। वो तो बड़ा नाटक वाला हे, एक नंबर के टेड़गा कथे। कोन ला? बांके बिहारी ला। कृष्ण भगवान टेड़गा हे नी, जनमजात, ओकरे सेती कोई मूर्तिकार ओकर मूर्ति ल सोझ नी बनाय। ते हजारों रुपया धर के पूरा दुनिया के दुकान में खोज डार, सोझ वाला कृष्ण भगवान दे तो वह कहे, तोर दिमाग खराब हे का कही? कृष्ण भगवान सोझ रहिबे नी करे, हैं? जब भी देखबे त इसने चलाथे, अइसे वाला रथे का, जन गण मन। लइका मन सावधान विश्राम वाला नी रहय, राम भगवान हरे उसने वाला, सावधान वाला। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, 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 तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। बोलो शंकर भगवान की। बस ले उतारिस भगवान। अउ डोंगरी ऊपर मंदिर हे दाई, अब्बड़ अकन सीढ़िया चढ़े लागे। बस ले उतार दिस, अउ सीढ़िया का लेग के, लेग के, लेग के छोड़ दिस। अउ गायब। उतारिस तइसे मंदिर तक नी लेग देतिस वो। बस ले उतार दिस, इहाँ कर लेके छोड़ के गायब भगवान। अब मंदिर में फिर से प्रगट, अउ जइसे प्रगट होइस, चमत्कार होगे। चमत्कार, अंधरा ला दिखे के, दिखे के, आँखी नी दिखत हे, दिखे के, आँखी नी दिखत हे, दिखे के। ए, तुमन कहते रहो ना, वो चालू। मैं बताऊं, आँखी मुंदा हे, अउ अंधरा देखत हे। देख भगवान के चमत्कार, आँखी मुंदा हे, अउ अंधरा हा देखत हे। त कइसे देखत हे? मन के आँख भगवान खोल दिस। आँखी मुंदा हे तभो ले अंधरा दौड़ा सीढ़िया चढ़िस। आँखी वाला छोकरा मन अघवाय रहय, उंकर ले आघू होगे अंधरा। घुत्त बाबू किहिस। उही बस वाला छोकरा, घुत्त बाबू। छोकरा मन कथे, डोकरा कइसे हे भइया? अंधरा या दौड़ा चढ़त हे, एको जगह नहीं। सबले पहिली मंदिर डोकरा पहुंचिस अउ डंडा सरन प्रणाम, त दुनिया भर मूर्ति दिखे, अउ अंधरा ल सौंहत दिखिस। घोलंड के पांव परिस, तीर में गिस, अउ अंधरा कथे, "दे परसाद दे।" पांव परे हंव, फोकट नोहे। भोग लगे हे तेला उठा के भगवान परसाद दिस। खइस, अउ अंधरा लहुट के आगे, सीढ़िया उतर के अउ बस में चढ़ के अपन पाछू सीट में बइठ। बाद में आँखी वाला के चालू होइस दर्शन। तैं आँखी वाला काला करथे? दर्शन, डेकोरेशन, फैशन, बनावट, सजावट, उही डहन जादा जाथे आँखी ह। भगवान डहन कम जाथे। बड़े सुंदर छापे हे भइया। अरे दाद रे, ओहो, उच्च में मर गे हे। ये माया के चक्कर में। त ये मन एती ओती घूमिन, पुजारी कर परसाद झोंकिन, अउ लहुट के बस में बइठिन, सब छोकरा गोठियाय, मजा आ गे, मजा आ गे। अंधरा डोकरा भड़क गे, का देख डारे मजा आ गे कथो डोकरा। भगवान ला देखे हो? कहाँ डोकरा? अरे मंदिर में। अरे उहाँ तो मूर्ति हे, उहाँ मूर्ति हे कथे। बड़ा सुंदर भाव छुपे हे। पूजा करने वाला मंदिर में बइठे तेला मूर्ति समझथे, तेकर सेती ओकर फल ओला नी मिले। मूर्ति समझबे त तोला फल नी मिले, भगवान समझबे तब तोला फल मिलही। हाँ? मानो तो मैं गंगा माँ हूँ, अउ न मानो तो बहता पानी, अउ मानो तो देवता, ना मानो तो पत्थर। मूर्ति मतलब का होथे? पथरा। मूर्ति का के बनथे? पथरा। त पूजा करे बर जब जाथो मंदिर, त ये राम भगवान के मूर्ति हे, कृष्ण भगवान के मूर्ति हे, बजरंग बली के मूर्ति। मूर्ति हे मत का, ये सौंहत भगवान हे का। अउ सौंहत भगवान मानबे, त उहाँ ले फल मिलही। छोकरा मन कथे, "उहाँ तो मूर्ति हे, भगवान कहाँ हे?" तब डोकरा बताइस, "बेटा, उही ह सौंहत भगवान।" त ते देखे हस? हव, मैं देखे हंव। त तोर तो आँखी नी दिखे, तभो ले देखे हंव बेटा। आँखी वाला ह अंधरा ह देखे हंव कहि पतियाही का? भड़क गे छोकरा मन, इतना इतना मत गोठिया, केचक देबो डोकरा। त भड़क गे छोकरा मन, का सबूत हे ते भगवान देखे हस अंधरा? का सबूत? अंधरा कथे, बलाओं का? ले तो बला। बलई दोबारा। आजा मोरे श्याम मुरारी, मुरारी हो, आजा मोरे श्याम मुरारी। मुरारी हो, आजा मोरे श्याम मुरारी, मुरारी हो, आजा मोरे श्याम मुरारी। तरसत नैना हमारी, नैना हमारी, आजा मोरे श्याम मुरारी, मुरारी हो, आजा मोरे श्याम मुरारी। आजा मोरे श्याम मुरारी। मुरारी हो, आजा मोरे श्याम मुरारी। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। भगवान प्रकट हो। अब प्रकट होइस, अंधरा डोकरा कथे, "देखो, गेट कर खड़े, देखो बेटे, दर्शन करो।" छोकरा मन देखिन, "वो तो कंडक्टर रे भैया।" डोकरा ल सौंहत दिखे अउ छोकरा मन ल कंडक्टर दिखे। डोकरा कथे, "प्रभु, हलवा हो जलवा हो, तोर दरबार तक आए हे, इंकर भूल चूक ला क्षमा कर, जइसे मोला दर्शन दे हस, यहू लइका मन ला तार दे। डोकरा अर्जी करिस, बिनती करिस, तब भगवान पर्दा हटा दिस, सौंहत प्रगट, सब दर्शन करिस। भगवान के पाँव परे बर जब सब दौड़िन, भगवान कथे, नहीं, मोर पाँव मत परो, डोकरा के पाँव परो। यदि अंधरा डोकरा के संगत नी करतेव, ते आज मोर दर्शन नी पातेव। हाँ? बताए के मतलब, यदि मन में भाव सच्चा हे, तोर मन के भाव अच्छा हे, त बिना आँखी के भी भगवान के दर्शन हो सकथे। अउ मन गंदा हे, त तोर आघुच में भगवान तोला नइ दिखे। मन ला सुघर बना ले, मन ला उजरा ले, ओकर बाद भगवान के दया तो 24 घंटा बरसथे, ओकर भागीदारी बन जावे। बोलो बजरंग बली की।